दुर्गापुर स्टेशन पर आशा कर्मियों को ट्रेन में चढ़ने से रोके जाने के आरोप को लेकर मंगलवार सुबह भारी बवाल फैल गया। आरोप है कि दुर्गापुर स्टेशन के प्लेटफॉर्म नंबर 4 पर जीआरपी ने आशा कर्मियों को रोक दिया। बताया जा रहा है कि वेतन वृद्धि, सरकारी मान्यता सहित विभिन्न मांगों को लेकर आशा कर्मी स्वस्थ भवन जाने के उद्देश्य से ट्रेन से रवाना होने वाले थे। आरोप के मुताबिक पहले स्टेशन के प्रवेश द्वार पर कुछ आशा कर्मियों को रोका गया। इसके बाद प्लेटफॉर्म नंबर 4 पर पहुंचने वाले बाकी आशा कर्मियों को भी ट्रेन में चढ़ने से रोक दिया गया। इस घटना को लेकर आशा कर्मियों में भारी नाराजगी देखी गई। उनका आरोप है कि शांतिपूर्ण तरीके से अपनी मांगों को रखने के लिए जा रहे आशा कर्मियों को जबरन रोका गया। घटना के बाद स्टेशन परिसर में तनाव का माहौल बन गया और प्रशासन की भूमिका पर सवाल उठने लगे हैं। আমাদেরকে তো সকাল থেকে আমাদের সিটি সেন্টারে আটকানো হয়েছিল। বাস থেকে কোথায় যাচ্ছিলেন আপনারা? আমরা যাচ্ছিলাম, আজকে স্বাস্থ্য ভবন ডেকেছে, আমরা সেই উদ্দেশ্যে রওনা দিয়েছিলাম। আজকে আমাদের 21 তারিখ আসার কথাই বলেছিলেন ওনারা, যে ওনারা আমাদের সাথে, মুখ্য সচিব ওনারা আজকে আমাদের সাথে বসবেন। কি দাবি ছিল আপনাদের? আমাদের মূল দাবি হলো বেতন বৃদ্ধি। এর আগে ওনারা ভিডিও কনফারেন্স করে বলতে চাইছেন যে আমাদের বাকি যেসব দাবি দেওয়া আছে, টাকা পয়সা দেওয়া নেওয়া, সেসবগুলো মিটিয়ে দেবেন, কিন্তু আমাদের মূল বেতন বৃদ্ধি না হওয়া পর্যন্ত আমরা ছাড়বো না। আমাদের এইরকমই প্রতিশ্রুতি। আজকে কি কলকাতা যাচ্ছিলেন? আজকে কলকাতা যাচ্ছিলাম।